इस आयन उस वक्त काबे जी बड़ी मुख्तर गल काबे ने अपने जज्बात पेश किए सैन की खिदमत जज्बात सेंटीमेंट खुश आमदेद आख्या जबाने खामोशी नाल काबे ने उस वक्त जेड़े जज्बात का मुजाहरा किया मैं उस अपने जबरदस्त मंजूर किया तो काबे की आवाज आंदी है सैन महादम हाँ जी बिस्मिल्लाह सैजानी हाँ भाई काबा है बेचैन काबा है बेचैन तेरे हिजर में पतराए हैं तेरे हिजर में पतराए हैं वहादत के दोने काबा है बेचैन काबा अर्ज कर रहा सैन की खिदमत छा भाई तेरा जब के चांद की आंखें देख रही है तेरी राह नहीं अगले हाँ भाई तेरा जब के चांद की आंखें देख रही है तेरी जल्दी आना देर न करना जल्दी आना देर न करना वहादत के सुख चैन काबे की आवाज है अल्लाह की आवाज जिसने वली अली के अमल खुदा मुखातिब होके आख रहा है अल्लाह की जात आख रही है कि हां भाई तू मेरा रब सलापा
استعمال کیتے چوری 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 ساری ثقافت ہے لہلاو دے نال روٹی دے نال بنائی جاندی بچے نوں کھلانا دو نبیاں نے کعبے دی تعمیر کیتی حضرت ابراہیم اور حضرت اسماعیل لہلا مزدور بن کے سرا تے گارے دی ٹوکریاں چا کے کعبے نوں تعمیر کیتا لہلا میں اس دا اشارہ کر رہا ہاں بھائی دو مزدور مزدوری ہے تیرے دیدار کی چوری چوری بیٹھے ہیں کب سے آرز لگائے بیٹھے ہیں کب سے آرز لگائے